हेलो, हम गीतकार महेश परदेसी तमाम भोजपुरी श्रोता समाज के दिल से नमस्कार करते हैं। आप बतावे के चाहते नहीं कि आज आर्यन स्टूडियो दिल्ली में आज भोजपुरी के बहुत सुंदर कलाकार जेकर नाम बा विश्व पाठक जी, जे कि आज डेरा बसी चंडीगढ़ से आयल बनी गाना गावे खातिर। बहुत सुंदर सुंदर 3 गो गाना भइल, 2 गो लोकगीत, एगो होली। होली के शुरुआत हो गइल बा। तो रउआ सबन अपन प्यार दुलार जैसे तमाम कलाकार के हमरा दिले बनी, उहे प्यार दुलार आशीर्वाद विश्वम पाठक जी के अपन प्यार दुलार आशीर्वाद दी। गाना सुनब, ई गाना आई वेब कंपनी से ना जी, वेब म्यूजिक से ई गाना सब आई, रउआ सब सुनब, अपन प्यार दुलार आशीर्वाद देब। याद रखम आज बहुत ही सुंदर गाना के रिकॉर्डिंग भइल बा। अभी हम गाना के बोल ना सुनाएम ना गाना हम सुनवा सकत नहीं, काहे कि जानते बानी कि लीक हो जाला गरी गाना। जब रिलीज हुई तब रुआ सबन के सुने के आज देखे के मिली, ऑडियो वीडियो साथ में। आई वेब कैसेट कंपनी के माध्यम से आई। अपन प्यार दुलार आशीर्वाद जैसे तमाम कलाकार को देता नहीं, उहे आशीर्वाद उहे प्यार दुलार विश्वम पाठक जी के रुआ सबन देहब। हम चाहे दू शब्द सिंगर साहब जी। हम विश्वम पाठक आप सब तमाम भोजपुरी समाज के श्रोतागण के प्रणाम करता। जोरे से बोली, रिकॉर्ड कर ले। रुआ सब के आशीर्वाद प्यार के भुखाइल बनी। उम्मीद बा कि रुआ सब अपन प्यार आशीर्वाद बनाए। बहुत बढ़िया गीत भइल बा, परदेसी भैया के लिखल गीत था। यहाँ के बारे में का कहे के बा, पूरा दुनिया जानता कि भोजपुरी में एगो बहुत बड़ा स्तंभ बानी। यहाँ के माध्यम से आज हमार 2-3 गो गीत रिकॉर्डिंग भइल आर्यन स्टूडियो दिल्ली में। आपन प्यार आशीर्वाद बनौले रह जा। नमस्कार।